जी नमस्कार। अंतरा दी डोगरी पाठशाला च तुं'दा सारें दा मता मता सुआगत ऐ। दोस्तो, अगर असें डुग्गर संस्कृति दी पड़ताल करनी ऐ, अगर अस उसी जानना चांह्दे न, तां इक नज़र असें डोगरी लोक गाथाएं उप्पर बी जरूर पाई लैनी चाहिदी, जिं'दे च डोगरी बारां ते कारकां बी औंदियां न। अज्ज अस गल्ल करगे डोगरी लोक गाथाएं च इतिहासिक तत्व दी। डोगरी लोक गाथाएं च बारें च ते कारकें च स्थानीय घटनाएं दा पारंपरिक वर्णन ऐ, जि'नेंगी कुसै चरित्र जां नायक नायिका दे जीवन चरित्र कन्नै रचे दा ऐ। एह् गाथा काव्य साढ़े खित्ते दे नायक नायिका दी आत्मकथा जन बझोंदे न। इं'दे च मुक्ख तत्व सच्च ऐ ते इतिहासिक गल्लां न, की जे गाथाकार इतिहास रचना नेईं हे चांह्दे। उं'दा उद्देश्य हा कि इत्थें दे नायक नायिकाएं गी इन्ना प्रसिद्ध करना, इन्ना लोकप्रिय करी देना कि ओह् हर इंसान दे मुख उप्पर गीतें दे माध्यम कन्नै चढ़ी आन। गुग्गा मंडलीक दा जीवन वृत्त डुग्गर च जि'यां प्रचलित ऐ, एह् अपनी आपा च इक बड्डा उदाहरण ऐ। गढ़ दुधनेरा दे इस ब्हादर म्हान योद्धा ने तुर्कें दे खलाफ केई युद्ध लड़े ते जित्तियै इतिहास बिच अपना नांऽ दर्ज कराया। पर गाथाकारें उं'दे इतिहासिक शौर्य दा वर्णन निं कीता, बल्कि उ'नेंगी शिकार कन्नै जोड़ियै इ'यां बनाया कि शिकार खेढदे खेढदे ओह् बंगाल जाई पुज्जे ते बंगाल जेह्ड़ा ऐ ओह् डोगरा जनमानस बिच इक बड़ा गै जादूगरी दी जगह मन्नी जंदी ऐ। और इ'यां गै उं'दी गुग्गा मंडलीक दी जेह्ड़ी स्टोरी ऐ, जेह्ड़ी गाथा ऐ, ओह्दे बिच बी फिक्शन मिक्स होई गेआ, की के कवि मन जेह्ड़ा ओह् जेल्लै कल्पना कन्नै जुड़ेआ ते उसने नायक दे इर्द गिर्द केई काल्पनिक क्हानियां बुनना शुरू करी ओड़ियां। की जे मध्यकाल बिच फिक्शन दा बड़ा रवाज हा, इस्सै चाल्ली डुग्गर कवियें बी फिक्शन आह्ली बक्खी अपना रुख करी दित्ता और इस्सै करी गुग्गा दे इतिहासिक कारनामें गी बारें कारकें च जगह नेईं थ्होई। डोगरी बारें कारकें दे दो प्रमुख लक्षण लभदे न। एह् काव्य इक सच्ची इतिहासिक घटना दे कन्नै व्यक्ति गी आधार बनाइयै प्रस्तुत कीते जंदे न। कवि दी कोरी कल्पना नेईं होंदे। गाथा च सच्ची गल्लें गी प्रस्तुत करने आस्तै कवि थोह्ड़ा मता कल्पना दा स्हारा बी लैंदा ऐ। इ'नें बारें ते कारकें दे रचेता ज्यादातर जोगी ते दरेस होंदे हे। ओह् इ'नेंगी घर घर जाइयै गांदे हे। इं'दे बिच केई पंक्तियां अपनी कल्पना कन्नै बी जोड़ी दिंदे हे और एह् उं'दी रोजी रोटी दा, कमाई दा इक प्रमुख साधन बी होंदा होंदा हा। बारें ते कारकें दा विश्लेषण करियै दो गल्लां सामनै आंदियां न जे इं'दे च वर्णित ते घटनां जेह्ड़ियां न ओह् सच्चियां ते इतिहासिक होंदियां हियां। कवि मन कल्पना दा भंडार ऐ, ओह् अपनी कल्पना कन्नै बी केई तथ्य इ'नें गाथाएं कन्नै जोड़ी दिंदे हे। और दूई गल्ल जे लोक गाथा जां लोक काव्य कागज जां कताब दे रूप बिच नेईं होंदे हे, उ'नेंगी इ'यां गै जबानी संभालियै रक्खेआ जंदा हा। हर पीढ़ी दे गाथाकारें उं'दे च अपनी कल्पना जोड़ियै उ'नें कारकें बारें गी नमां रूप दिंदे रेह् और इ'यां करी करियै उं'दा जेह्ड़ा स्वरूप ऐ ओह् बदलदा बदलदा केई भेस केई रूप बदली गेआ। डुग्गर दी आधुनिक बारें च मियां डीडो, राजा हीरा सिंह, जनरल बाज सिंह, बजीर बस्ती राम, बजीर जोरावर सिंह, राजा ध्यान सिंह, राजा जगत सिंह, बजीर रत्नो, बजीर बस्ती राम, जनरल हुशियारा आदि अनेक जेह्ड़े न बड़े सारे शामल हे। इं'दा आधार शुद्ध इतिहासिक हा। फ्ही उ'ऐ गल्ल आई जे इतिहासिक तथ्यें दे कन्नै कन्नै कल्पना दा बी समावेश गाथाकारें कीता। इ'नें बारें च असेंगी डोगरी संस्कृति दी झलक साफ लभदी ऐ। इ'नें 12 कारकें च सती प्रथा बी साफ झलकदी ऐ। एह्दे कन्नै असेंगी पता चलदा ऐ कि साढ़ियां बारां किन्नियां परानियां हियां, सती प्रथा केई जमाने पैह्लें दी गल्ल ऐ। इ'नें बारें ते कारकें च सती प्रथा दी अगर अस गल्ल करचै तां इ'यां ते सती प्रथा जेह्ड़ी अमूमन पति दी मौत उप्पर ओह्दी पत्नी जेह्ड़ी ओह्दे कन्नै सती होई जंदी ही, ओह्दी चिता बिच गै बेही जंदी ही, उसी सती प्रथा मन्नेआ जंदा हा। पर डुग्गर प्रदेश बिच एह्दा बक्खरा गै रंग दिक्खने गी लब्भा। बाबा पुत्त, इत्थै केह् होंदा हा कि केई बारी पुत्तर दी हत्या होंदी ही जां पुत्तर शहीद होंदा हा जां किसै कारण नेईं ओह् बचदा हा ते मां बी ओह्दे कन्नै सती होई जंदी ही। इस दियां तुस मसालां दिक्खी सकदे ओ। बाबा पुत्तो मां पुत्तर दी चित उप्पर सती होई गेई ही। इ'यां गै दाता रघु दी मां बी दाता रघु कन्नै सती होई गेइयां हियां। इ'यां गै दाता लिखो ते दाता रणपत, इं'दे कन्नै इं'दियां मावां बी सती होई गेइयां हियां। बुआ कौड़ी अपने पिता बाबा जित्तो कन्नै सती होई गेई ही। दाती लाडो दा किस्सा बी बड़ा गै अनोखा ऐ। ओह् अपने होने आह्ले पति कन्नै सती होई ही। ओह्दा पति बरात लेइयै आवा दा हा तां रस्ते च गै ओह्दे पर हमला होई गेआ ते ओह्दे पति दी मृत्यु होई। जेह्ड़ा अजें होने आह्ला पति हा, अजें ब्याह् नेईं हा होए दा। और दाती लाडो ने जेल्लै सुनेआ कि ओह् इ'यां इ'यां नेईं रेहा ऐ ते ओह् बी ओह्दे कन्नै गै सती होई ही। डुग्गर दियां किश कारकां धार्मिक पुरशें कन्नै संबंध रखदियां न, जि'यां बाबा भैरोनाथ, बाबा शनीचर, बाबा ओसूनाथ, बाबा सिद्ध स्वांखा आदि। बाबा सिद्ध गौरिया उप्पर जोगियें केई कारकां बनाई दियां न, जिं'दे बिच किश ऐतिहासिक तत्व बी हैन ते मती सारी कल्पना दा बी जोड़ उ'नें कीते दा ऐ। एह् ही साढ़ी अज्ज दी गल्लबात और जोगियें दियां कारकां बारां। अगले हफ्ते कोई होर जानकारी लेइयै हाजर होगी। उस बेल्लै तक मिगी इजाजत देओ। बहुत बहुत शुक्रिया। धन्नबाद तुं'दा।